तो आप मन अभी तक नहीं देखे मोर फिल्म, तो डिस्क्रिप्शन में लिंक है। बहुत ज्यादा गर्मी संगवारी हो, तो आज रील शूट करे बर ही जाथन चक्कर। तो यहाँ फिलहाल पहुँच चुके हैं, रोशनी है तो फोटो खिंचात है, ये देख सकत हो। ए, रुक ना, चलाबे झिन, भागन दे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, एक ठो बात बतात हूँ आप मन ला, जो मोर फिल्म रहिस हे सोल्जर 2, जो मैं रोल करे रहे हूँ, आप ला बताए भी रहे हूँ मोर व्लॉग में। तो फिल्म आ चुके हे हेमंत ध्रुव फिल्म में, और अभी तक आप मन नहीं देखे हो, डिस्क्रिप्शन में लिंक दे दे हूँ फिल्म के, आप मन जाओ और चेकआउट कर लो। और जो फिल्म में बनाए रहे हूँ, तेकर बीटीएस बनाए रहे, दो तीन ठो बनाए रहे बीटीएस व्लॉग, लेकिन वो व्लॉग का कुछ कारणवश जो चिप में रखे रहे, वो चिप वायरस बन गए हे और मिलत नहीं वो वीडियो, शायद कट गए हे, समझ नहीं आते मोला खुद कैसे उसने कट गिस हे के। और अगर आप मन ला देखे के मन है बीटीएस, तो नोबी सुमित व्लॉग के चैनल है, व्लॉग में चल दो, वहाँ आप मन ला पूरा बीटीएस देखे मिलही हमर फिल्म के। और नीच बहिनी में डिस्क्रिप्शन है पूरा 3 दिन के जो बीटीएस डाले भाई है, सबके मैं लिंक डाल दूँ। आप मन एक एक करके बीटीएस देख सकत है, लेकिन मैं नहीं डाल सकूँ, ओकर लिए खेद है, सॉरी है, गलती हो गई, बीटीएस मोर डिलीट हो गए, का करो, बहुत दुख लागत है मोला। तो आप मन अभी तक नहीं देखे मोर फिल्म, तो डिस्क्रिप्शन में लिंक है, जावा, मोर फिल्म के लिंक है सोल्जर 2, जामे मैं रोल करे रहे, कंप्लीट हो गए है, आ भी गए है, कई दिन हो गए है, तो का कर सको, या बीटीएस देखे रहे तो आप मन ला गम मिल जाए थी। तो नीचे में लिंक है भाई, जल्दी से जावा, मोर फिल्म ला देखो, सोल्जर 2 वन मैन आर्मी। और बीटीएस देखे के मन है भी, नीचे में डिस्क्रिप्शन में सब कुछ लिंक दे दे हूँ, जावा आप मन और देखो। और रोशनी और ये खाना पकात हे अभी, रोटी रोटी खाए हम अभी चाय के साथ में। तो देखथन जल्दी पकी तहन खाना वो खाबो। देखो संगवारी कैसे पसात हे, टांग दे ऊपर में कंजी ला। और कैसे पसात? इसने तो पसात हे। इसने पसात हे? हाँ। उल्टा राज के ना, ओकरे उल्टा पसात हे। तुमन उल्टा राज करो। बहुत ज्यादा गर्मी संगवारी हो। थोड़ा कन बाहर निकल दे ना, तब बस गादा भभक मरत हे, एकरे वजह से जर बुखार ह आत हे। फिर बादर कर दी, देख नहीं दे निकले रहे बाहर से, एकदम ज्यादा गर्मी, का पूछो, आके ना बैठे तक कढ़ाई जी लागिस हे। और रोशनी हे दे कहाँ ला, का कथे, मुनगा के भाजी ले आने हे तोड़ के, तो उ तोड़त हे तहन पकही सब्जी आज। देखो मुनगा के सब्जी भाजी तोड़त हे। अभी ग्राउंड 3 बज चुके हैं और हमन जात हन रील बनाए बर। काबर तबियत अतका दिन खराब रहिस हे, ज्यादा कुछ हमन दे नहीं पात रहे, व्लॉग भी ढंग से नहीं आत रहिस हे। तो फिलहाल रोशनी रेडी हो चुकी है, मैं भी हो गई हूँ। तो आज रील शूट करे बर ही जाथन चकरदा, वहाँ पे एक नर्सरी है। आप चकरदा के मन तो जानत हो आसपास के मन, तो चलथन वहीं। फाइनली संगवारी हो, जहाँ पर हमला रील बनाना रहिस, वहाँ पहुँच चुके हैं। देख सकत है यहाँ पर कुछ इस प्रकार से जगह है, बहुत अच्छा जगह है, ठंडा ठंडा जगह है। और यहाँ सूर्य की रोशनी पूरा दब जात है, नहीं आत है उतना ज़्यादा, पूरा घना। ये नर्सरी है चकरदा के, ग्राम चकरदा नून पानी जो फेमस है हमारे इलाका के। तो यहाँ फिलहाल पहुँच चुके हैं, रोशनी है तो फोटो खिंचात है, ये देख सकत हो। तो चलो यहाँ रील शूट करथन, फिर मिलथन आप मन ला। त संगवारी, फाइनली हमन के रील शूट हो चुके हैं। इंस्टाग्राम में जाके आप मन देख लूहू, डल भी गिस होही, कुछ कुछ बचे भी गिस होही। और हमन फिलहाल अभी यहाँ से निकलत हन घर के लिए रवाना। और देख सकत ह चकरदा के गली किस प्रकार से पानी भरे हुए हैं सब तरफ। ए, रुक ना, चलाबे झिन, भागन दे। कैमरा में फोकस करो, यहाँ पर भेड़िया आ रही है। त संगवारी, फाइनली घर पहुँच गए संगवारी हो। जैसे यहाँ पेंट शर्ट निकाल दे, बहुत ज़्यादा भपका थे और धूप भी बहुत ज़्यादा खिले है आज, बहुत ज़्यादा भपका थे। और रोशनी अब 4 बज गए, अब खाना पीना पकाही, खाना पीना पकाए के तैयारी करही। त तो खाबो नहीं रांधित काला खाबो। तो मैं भी अब मोबाइल में कुछ कुछ करत हूँ और सुरतात हूँ। रात होके संगवारी हो, सब अंग अंधियार अंधियार लागत हे और बहुत रात होके कहत हे। रोशनी भी खाना पीना हो गे, हमन के खा पी डारे, रांध कूट के कंप्लीट हो गे। ओतका टाइम आए तहन मोबाइल में बस वीडियो सीडियो एती तेती बनात रहे। रोशनी खाना पीना पकाइसे, ओकर बाद चुरी तन खाए हन। और तबीयत अब पहले से बेहतर हो गे, पहले से अब अच्छा लगत तबीयत। तब भी मोर खांसी नहीं रुकत हे। एकर खांसी तब भी अभी तक ठीक नहीं होए हे। जहाँ तक हो सके अब बेहतर हे, लेकिन थोड़ा से पूरा भी फ्री नहीं होए हे ना अभी, बाहर घूमे के लायक नहीं होए हे। लेकिन तो भी आज हमन गे रहेन चकरदा, वहाँ रील शूट करेन, बढ़िया से अच्छा लगिस। थोड़ा बाहर साइड गे रहेन घूमे बर त। और इंस्टाग्राम में तो देखी डारे हो अपन, बगल में इंस्टाग्राम के आईडी हे, और इंस्टाग्राम में चल दहू और वहाँ आप मन ला देखे मिल जाही सारा रील, जतका भी रील बना रहे हैं, जतका भी सब देखे मिल जाही आप मन ला। तो चलो ठीक है, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही थोड़ा से भी, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के ना। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए हाँ, इंस्टाग्राम में देखिया।